कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अबकारी खात्याच्या जोड पालवान गोंयचो बेकायदेशीर सोरो मुद्देमाला सकट जप्त. मालक आणि चालक फरारी. कारवार. अबकारी जोड आयुक्त आणि मंगळूर विभागाचे चौकशी विभाग हेमी अबकारी उपआयुक्त कारवार जिल्हा हेमगेल्या मार्गदर्शनान 19 नोव्हेंबर दिसा सकाळी पाराक 2 वाजताना कारवारच्या गांवगिरी क्रॉसा लागीं टाटा इंडिका कार नंबर K30M4412 हेतूंत 133 लिटर आणि विविध नमुन्याचो गोंयचो सोरो बेकायदेशीरपणा व्हरतना पोलिसांन शिताफीन पाटलाग करतना इंडिका कार आणि सोरो ताब्यात घेतलो. जाल्यार वाहन चालक आणि आरोपी फरार जावंक यश मेळ्ळें. आरोपीलो शोध सुरू आसा. तेमकां फुडल्या दिसांत अटक करतले अशें आश्वासन पोलिसांन दिलां. जप्त केल्ल्या सोऱ्याची किंमत सुमार 6,14,400 रुपये जातली असो अंदाज पोलिसांन व्यक्त केला. पालकान मोबायल दिलो ना म्हूण 15 वर्साच्या विद्यार्थ्यान दिलो जीव. हळयाळ. कारवार जिल्ह्याच्या केके हळ्ळी ग्रामांत पालकान मोबायल दिलो ना म्हूण मनस्ताप जावन एक विद्यार्थ्यान आत्महत्या करून जीव दिल्ली घटना मंगळाराक घडली. मृत विद्यार्थी प्रीतम नागराज मालवी वय 15 वर्सां आसून मोबायला खातीर जीव दिल्लो दुर्दैवी विद्यार्थी. आपल्याक मोबायल जाय म्हूण आपल्या पालकां कडेन खूब मागणी करतालो. जाल्यार ताका पालकान मोबायल दिल्यार जास्त बिगडतलो म्हूण अभ्यासा कडेन लक्ष दिना म्हूण ह्या उद्देशान पालकान मोबायल दिलो नाशिल्लो. तेजेन प्रितमान पालक घरा भायर आसतना कोणाक नकळत गुपचूप घरांत वचून मोबायल सोदलो पण ताका मोबायल मेळ्ळो ना. तशें म्हूण नायलॉनच्या राजवान गळपास घेवन जीव दिल्ली घटना घडली. जेन्ना ही खबर घरच्या लोकांक नजरे पडली तेन्ना कुटुंबान दुख्खाचो आकांत केलो आनी ताका वाचोवचो प्रयत्न केलो. जाल्यार ताका वाचोवंक यश मेळ्ळें ना. ह्या घटनेची नोंद हळयाळ पोलीस स्टेशनार जाल्ली आसून फुडलो तपास पोलीस करतात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजळीत सुरुवात जाला. तुईना थेरपीचो अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान आसून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचेर उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्ण बस स्थानकात प्रवासी वाहन पार्किंग बंद. पर्यटन हंगामात अडचणी वाढची शक्यता. कारवार. गोकर्ण बस स्थानक वाठारात शुल्क घेवन दिवची प्रवासी वाहन पार्किंगची सुविधा काही दिवसांपासून बंद आसा. हाचे पयले खासगी व्यक्तीक टेंडर दिवन पार्किंग वेवस्था चलयताले. जाल्यार ह्या वेळार टेंडर घेवच्या कोणी बी मुखार आयल्या निमित्ती पार्किंगची सुविधा काही दिवसांपासून बंद आसा. बस स्थानकाचो काही भाग वसतिगृहासाठी वापरिल्ल्यान जागा बी कमी जाली आसा. मोठ्या प्रमाणात पर्यटक येते आशिल्ल्यान कचरो वेवस्थापन एक मोठे आव्हान जाते आसा. नोव्हेंबर आणि डिसेंबर हो पर्यटनाचो हंगाम असून वाहनाची मोठी गर्दी जावची अपेक्षित आसा. आता पार्किंग सुविधा बंद आशिल्ल्यान ह्या शहरातल्या अरुंद रस्त्याचेर वाहतूक कोंडी जास्ती जावची शक्यता आसा. ताका लागून गोकर्णातली पार्किंग समस्या आणि गंभीर जावची शक्यता आसा अशें स्थानिक व्यक्त करतात. भटकळ यांच्या ग्लोबल एंटरप्राइसेस संस्थेत उघडकीस आयिल्ल्या मोठे गोलमाल प्रकरणाच्या तपासात गती मिळिल्ली आसा. पोलिसांन अटक केल्ल्या तामिळनाडूच्या 3 आरोपीक घटनास्थळावरून पंचनामा केलो. एम गणेश, त्यागराजन आणि
मय्यानादन या तिघांक कडेकोट पोलीस बंदोबस्तात घटनास्थळार हजीर केले। सद्याक हे तिन्ही आरोपी 10 दिवसाच्या पोलीस कोठडीत असून तेमगेली चौकशी जोरात सुरू असा। या चौकशीत महत्वाची माहिती समोर येवची शक्यता असा। अजूनही या प्रकरणात फरार झाले 2 आरोपींचो शोध पोलीस घेती आसात। तेमकां बेगीच अटक करतले असो विश्वास पोलिसांनी व्यक्त केला। या प्रकरणाची नोंद भटकळ पोलीस ठाण्यात केली असून CPI दिवाकर हेमगेल्या मार्गदर्शना सकल आणि PSI तिमप्पा हेमगेल्या नेतृत्वात तपास सुरू असा। या प्रकरणात आणि काही बाबी उघडकीस येवची शक्यता आशिल्ल्यान चौकशी सुरू असा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रल प्लास्टर पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात। सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।